खुदा बाप और बेटे और रुल कुदुस के नाम से आमीन। मसीह में आप सब की सलामती हो। बहार कॉलोनी कोट लखपत लाहौर से मैं एंड्रू इसाक आपके हुजूर रोज़मर्रा की तलावतें लेकर हाजिर होता हूँ। तो मेरे अजीज़ों, आइए हम भरपूर ईमान के साथ आज की तलावतें सुनते हैं। वो उनके देखते ही देखते ऊपर उठा लिया गया। हमारे लिए आज की पहली तलावत रसूलों के अमाल उसका पहला बाब पहली आयत से लेकर 11वीं आयत तक। ए तौफेलुस, मैं पहली किताब में वो सब बातें बयान कर चुका हूँ जो यीशु करता और सिखाता रहा, शुरू से लेकर उस दिन तक जिसमें वो रुल कुदुस से अपने उन रसूलों को जिन्हें उसने चुन लिया था हुक्म देकर ऊपर उठाया गया। उसने बहुत सी दलीलों से उन्हें सबूत दिया था कि दुख सहने के बाद भी वो जिंदा था। चुनांचे वो 40 दिन तक उन्हें दिखाई देता और उनसे खुदा की बादशाही की बातें करता रहा, और उनके साथ खाना खाते वक्त उन्हें हुक्म दिया कि यरूशलेम से बाहर ना जाओ, बल्कि बाप के उस वादा का इंतज़ार करो जिसका जिक्र तुम मुझसे सुन चुके हो। क्योंकि यूहन्ना ने तो पानी का बपतिस्मा दिया, मगर तुम थोड़े दिनों के बाद रुल कुदुस का बपतिस्मा पाओगे। तब उन्होंने जो जमा हुए थे उससे पूछा कि ऐ खुदावंद, क्या तू इसी वक्त इसराइल की बादशाही फिर बहाल किया चाहता है? उसने उनसे कहा कि तुम्हारा काम नहीं कि उन वक्तों या ज़मानों को जानो जिन्हें बाप ने अपने ही इख्तियार से मुकर्रर किया है, लेकिन जब रुल कुदुस तुम पर नाजिल होगा तो तुम कुव्वत पाओगे, और यरूशलेम और सारे यहूदिया और सामरिया में बल्कि ज़मीन की इंतहा तक मेरे गवाह होगे। और वो ये कहकर उनके देखते हुए ऊपर उठाया गया, और बदली ने उसे उनकी नज़रों से छुपा लिया, और वो उसे आसमान पर जाते हुए ताकते ही थे कि देखो, दो मर्द सफ़ेद पोशाक पहने उनके पास आ खड़े हुए और बोले, ऐ जलीली मर्दो, तुम क्यों खड़े आसमान की तरफ देखते हो? यही यीशु जो तुम्हारे पास से आसमान पर उठाया गया है, जिस तरह तुमने उसे आसमान पर जाते देखा है, उसी तरह फिर आएगा। पाकलाम का पढ़ा और सुना जाना हम सब के लिए बाइस बरकत हो। खुदा का शुक्र हो। खुदा खुशी के नारे के साथ, खुदावंद तुरही की आवाज़ के साथ, खुदा खुशी के नारे के साथ, खुदावंद तुरही की आवाज़ के साथ, साउद होता है, साउद होता है, साउद होता है। खुदा खुशी के नारे के साथ, खुदावंद तुरही की आवाज़ के साथ, साउद होता है, साउद होता है, साउद होता है। मेरे अजीज़ों, आइए हम आज का जमायती ज़बूर सुनते हैं। ज़बूर नंबर 47, उसकी दूसरी से तीसरी और फिर छठी से 9वीं आयत तक। क्योंकि खुदावंद मुत्ताल व मुहीब सारी ज़मीन पर शाह अजीम है, वो कौमों को हमारे मातहत और उम्मतों को हमारे कदमों तले करता है। खुदा की हम्द सराई करो, हम्द सराई करो, हमारे बादशाह की हम्द सराई करो, हम्द सराई करो, क्योंकि खुदा तमाम ज़मीन का बादशाह है। हम्द का तराना गाओ, खुदा कौमों पर हुक्मरान है, खुदा अपने तख्ते मुक़द्दस पर बैठा है। उम्मतों के सरदार इब्राहीम के खुदा की उम्मत के साथ शामिल हो गए हैं, क्योंकि ज़मीन के फरमा रवा खुदा के हैं, वो आला तरीन हैं। खुदा खुशी के नारे के साथ, खुदावंद तुरही की आवाज़ के साथ, खुदा खुशी के नारे के साथ, खुदावंद तुरही की आवाज़ के साथ, साउद होता है, साउद होता है, साउद होता है। खुदा खुशी के नारे के साथ, खुदावंद तुरही की आवाज़ के साथ, साउद होता है, साउद होता है, साउद होता है।
اسے آسمان پر اپنی دہنی طرف بٹھایا۔ ہمارے لیے آج کی دوسری تلاوت مقدس پولوس رسول کا افسیوں کی کلیسیا کے نام خط، اس کا پہلا باب 17ویں آیت سے لے کر 23ویں آیت تک۔ کہ ہمارے خداوند یسوع مسیح کا خدا جو جلالی باپ ہے تمہیں حکمت اور مکاشفہ کی روح بخشے تاکہ تم اسے پہچان لو، اور تمہارے دل کی آنکھیں روشن ہو جائیں تاکہ تم سمجھ لو کہ اس کے بلاوے میں کیا ہی امید ہے، اور اس کے جلال کی وہ میراث جو مقدسوں کے لیے ہے کیا ہی دولت ہے، اور ہم مومنین کے لیے اس کی بڑی قدرت کیا ہی کمال ہے، اس کی اس بڑی قدرت کی تاثیر کے موافق جو اس نے مسیح میں کی جب اسے مردوں میں سے زندہ کیا اور آسمان پر اپنی دہنی طرف بٹھایا، یعنی ہر طرح کی ریاست اور حکومت اور قوت اور سیادت اور ہر ایک نام سے بہت ہی بلند کیا، جو نہ صرف اس جہان میں بلکہ آئندہ جہان میں بھی لیا جاتا ہے، اور سب کچھ اس کے قدموں کے نیچے کر دیا، اور اسے اس کلیسیا کے لیے سب کا سر ٹھہرایا۔ یہ اس کا بدن اور بھرپوری ہے جو سب میں سب کچھ پورا کرتا ہے۔ پاک کلام کا پڑھا اور سنا جانا ہم سب کے لیے باعث برکت ہو۔ خدا کا شکر ہو۔ نعرہ حمد۔ جاؤ جا کر سب قوموں کو شاگرد بناؤ، میں دنیا کے آخر تک ہر روز تمہارے ساتھ ہوں۔ ہاللیلویا۔ میرے عزیزو، آئیے ہم آج کا انجیلی اقتباس سنتے ہیں۔ انجیل مقدس بامطابق مقدس لوکا، اس کا 24واں باب 46ویں آیت سے لے کر 53ویں آیت تک۔ اور ان سے کہا کہ یوں لکھا ہے کہ المسیح دکھ اٹھائے گا اور تیسرے دن مردوں میں سے جی اٹھے گا، اور یروشلم سے شروع کر کے سب قوموں میں اس کے نام سے گناہوں کی معافی کے لیے توبہ کی منادی کی جائے گی۔ تم ہی ان باتوں کے گواہ ہو۔ دیکھو، میں اپنے باپ کا موعود تم پر نازل کروں گا۔ جب تک تم اوپر سے قوت سے ملبس نہ ہو، شہر میں ٹھہرو۔ تب وہ انہیں باہر بیتنیہ کی طرف لے گیا اور اپنے ہاتھ اٹھا کر انہیں برکت دی، اور ایسا ہوا کہ جب وہ انہیں برکت دے رہا تھا تو ان سے جدا ہو گیا اور آسمان پر اٹھایا گیا، اور وہ اسے سجدہ کر کے بڑی خوشی سے یروشلم کو واپس چلے گئے، اور بلا ناگہ ہیکل میں خدا کی حمد کرتے رہے۔ پاک کلام کا پڑھا اور سنا جانا ہم سب کے لیے باعث برکت ہو۔ خدا کا شکر ہو۔